എല്ലാവർക്കും നമസ്കാരം ഇന്ന് ഞാനിവിടെ പറയുന്നത് നാമരാമായണം എന്ന ശ്രീരാമസ്തുതിയാണ് രാമായണം മുഴുവനായും ജവിക്കുന്നതിന് തുല്യമാണ് നാമരാമായണ പാരായണം രാമായണത്തിലെ ആദ്യാവസാനം വരെയുള്ളതിൽ പ്രധാന ഭാഗങ്ങളെയെല്ലാം ഉൾപ്പെടുത്തിക്കൊണ്ട് ഏഴ് കാണ്ടങ്ങളിലായി ചിട്ടപ്പെടുത്തിയതാണ് നാമരാമായണം ഇതിൻ്റെ പ്രത്യേകത തന്നെ രാമ രാമ ജയ രാജാ രാമ രാമ ജയ സീതാ എന്നീ വരികൾ എല്ലാ കാണ്ഡങ്ങളിലും അവസാനം ആവർത്തിച്ച് ആവർത്തിച്ച് പറയുന്നു എല്ലാ വരികളിലും രാമനാമം അടങ്ങിയിട്ടുമുണ്ട് രാമനാമം ജപിക്കുന്നിടത്തെല്ലാം ഹനുമാൻ സ്വാമിയും പ്രസാദിക്കുന്നതാണ് നൂറ്റെട്ട് വരികളിലുള്ള നാമരാമായണം ഭക്തർക്ക് രക്ഷാമന്ത്രവും കൂടിയാകുന്നു എല്ലാവിധ ആപത്തിൽ നിന്നും കരകയറുവാൻ ഈ നാമരാമായണം എന്ന ശ്രീരാമസ്തുതി നമ്മളെ പ്രാപ്തനാക്കുന്നു

कौसल्या सुखवर्धन राम विश्वामित्रप्रियधन राम घोरताडगाखादग राम मारीसादिनिपादक राम कौशिखमघ संरक्षग राम श्रीमदहल्योदारक राम गौतममुनि सम्भूजितराम सुरमुनिवरगणसंस्थित राम नावि गिगमृदुपद राम मिथिलापुरजनमोहक म्भगकार्मुखभञ्जक राम सीतार्पितवरमालिक राम कृतवैवाहिकौतुक राम भार्गवदर्पविनाशकराम श्रीमदयोध्यापालक राम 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 जय राजाराम राम राम जय सीता राम अगणित गुणगणभूषित राम अवनीतनया कामित रामा राकाचन्द्रसमानन रामा पितृवाक्याश्रितकान रामा प्रियगुहविनिवेदितपद राम तत्क्षालितनिजमृदुपद राम भरद्वाजमुखानन्दक दशरद सन्दद चिन्धित राम कैगेयीतनयाथिध राम विरचिद राम जय राजा राम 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 जय सीता राम दिण्डकावनजनपावन राम दुष्टविराधविनाशन राम शरभङ्गसुतीक्ष्णार्जित राम अगस्त्यानुग्रहवर्धित राम गृद्रातिपसंसेवितराम पञ्चबडीतडसुस्थित चूर्पण करभूषणमुखसूतकरामा कराम करभूषणमुखसूदक राम सीता प्रियहरिणानुगराम मारी सुगरामा रामा शबरीदत्तफलाशन राम कबन्धबाहुच्छेदन राम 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 जय राजा रामा राम राम जय सीता राम हल्मत्सेविद निजपद रामा नद सुग्रीवाभीष्ट संहारकरामा यद्विदबाली संहारक राम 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 जय, राम जय सीता कविवरसन्दद संस्मृतराम तद्गदिविघ्नत्वं सकराम सीता प्राणाधारकराम दुष्टदशाननदूषित सीता कृतचूडामणिदर्शन राम कविवरभजनाश्वासित रामा राम राम जय राजा रामा राम राम जय सीता रामा राम रावणनिधनप्रस्थित राम वानरसैन्यसमावृत रामा वानर शोषित शरदिशार्थित राम विभीष्णाभयदायक राम पर्वत सेदुनिबन्धक राम रामा राम राक्षसङ्ख विमर्दक अहिमहि रावणचारण रामा संस्कृतदशमुख रामा, राम विधि रामा, सुरसंस्तुतराम कस्तिदशरथवीक्षित राम रामा, दर्शनमोदितराम अभिषिक्तविभीषणनुत्तराम पुष्पगयानारोहण रामा, पुष्प

पार्थकुलसम्मानितराम विभीषणार्पितरङ्गकराम केशकुलानुग्रहकरराम सकलजीवसंरेक्षग राम रामरामजयराजारामा राम राम जय राजा रामा। राम राम जय सीता राम आगद मुनिगणसंस्तुत राम विश्रुदशखण्डोद्भव राम सीतालिङ्गननिर्वृतराम निधिसुरचितजनपद राम विभिन्न त्याजिदजनगज राम कारिदलवणा सुरपधराम स्वर्गदशम्भोगसंस्तुतराम स्वतनय कुशलवनन्दित राम अश्वमेधकृदुदीचित राम काला विधिमुखविबुदानन्दकरामा तेजोमय निजरूपकराम संस्कृतिबन्थविमोचक राम धर्मस्तापनतत्परराम भक्तिपरायणमुक्ति धराम सर्वचराचरपालकरामा राम सर्वभवामय वारकराम वैकुण्डालय संस्थित राम नित्यानन्दपदस्थित राम राम जय राज राम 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 जय सीता राम